एबे आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर एक बड़ खबर सामना आसूची तेज जहाँ सूचना मिलूँ 9 तारिख अर्थात आज 12 तारिख सकाल सुधा झड़ वर्षा सांगक वज्रपात और पवन नहीं राज्य में केतेक जिला को चेतावनी जारी करिछि आंचलिक पाणीपाग विभाग। तेबे केउ जिला को केउ चेतावनी जारी करा जायछि एवं केउ दिन केउ जिल्ला रे केते परिमाण रे वर्षा हेबो से नै संपूर्ण अपडेट जानिबा किंतु ता पूर्व वीडियो को गोटे लाइक करंतु एवं सांग मानक सहित बहु मात्रा रे शेयर करंतु एवं एबे ही हम चैनल को सब्सक्राइब करी रखंतु जहा द्वारा जेबे भी जे कोनोसी लेटेस्ट पाणीपागर सठिक सूचना हम चैनल माध्यम रे सर्वप्रथमे देखि पारिबे। तेबे देरी न करी चलंतु खबर उपरे नजर पकेइबा। तेबे जहा सूचना मिलुछि 9 तारिख अर्थात आज झड़ वर्षा संग को वज्रपात नै 13 जिला को चेतावनी जारी होईछि। सेही जिला गुडी को हला मयूरभंज, केन्दुझर, बालेश्वर, भद्रक, केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर, जाजपुर, कटक, खर्दा, पुरी, नयागढ़, गंजाम, गजपति। सेहीपरि आज सकाल ठारू 10 तारिख सकाल सुधा झड़ वर्षा संग को वज्रपात और पवन नै 18 जिला को येलो वार्निंग जारी होईछि। से सब स्थान रे पवनर बेग घंटा प्रति 40 रु 50 किलोमीटर रही पारे। सेहीपरि 10 तारिख सकाल ठारू 11 तारिख सकाल सुधा झड़ सांग को वज्रपात और पवन ने 22 जिला को येलो वार्निंग जारी होईछि। एही समय रे केतेक स्थान रे पवनर बेग घंटा प्रति 30 रु 40 किलोमीटर एवं अन्य केतेक स्थान रे पवनर बेग घंटा प्रति 40 रु 50 किलोमीटर रही पारे। सेहीपरि 11 तारिख सकाल ठारू 12 तारिख सकाल सुधा झड़ सांग को वज्रपात और पवन ने 25 जिला को येलो वार्निंग जारी होईछि। एही समय रे केतेक स्थान रे पवनर बेग घंटा प्रति 30 रु 40 किलोमीटर एवं अन्य केतेक स्थान रे पवनर बेग घंटा प्रति 40 रु 50 किलोमीटर रही पारे। अन्य पक्षरे 12 तारिख सकाल ठारू 13 तारिख सकाल पर्यंत कोनोसी चेतावनी नहीं। भुवनेश्वर पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु जारी होइतिबा ट्वीट रु एही सूचनाटी मिलिछि। बास एहा थिला एबेकार लेटेस्ट अपडेट। एमिति लेटेस्ट अपडेट पई हम आकाश टीवी सहित जोड़ी होई रहंतु। धन्यवाद।